ज़ियारत आले यासीन। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सलामुन अला आलि यासीन। अस्सलामु अलैका या दाई अल्लाह व रब्बानी आयातिह। अस्सलामु अलैका या बाब अल्लाह व दय्यान दीनिह। अस्सलामु अलैका या खलीफत अल्लाह व नासिर हक़्क़िह। अस्सलामु अलैका या हुज्जत अल्लाह व दलील इरादतिह। अस्सलामु अलैका या तालिया किताबिल्लाह व तर्जुमानुह। अस्सलामु अलैका फी आनाइल लैल व अतराफि नहारिक। अस्सलामु अलैका या बक़ियत अल्लाह फी अर्दिह। अस्सलामु अलैका या मीसाक़ अल्लाह अल्लज़ी अख़ज़हु व वक्कदहु। अस्सलामु अलैका या वअद अल्लाह अल्लज़ी ज़मनहु। अस्सलामु अलैका अय्युहल अलमुल मंसूब वल इल्मुल मस्बूब वल गौसु वल रहमतुल वासिअतु वअदन गैर मकज़ूब। अस्सलामु अलैका हीना तक़ूम। अस्सलामु अलैका हीना तक़ऊद। अस्सलामु अलैका हीना तक़रअु व तुबय्यिन। अस्सलामु अलैका हीना तुसल्ली व तक़नुत। अस्सलामु अलैका हीना तरकअु व तस्जुद। अस्सलामु अलैका हीना तुहल्लिलु व तुकब्बिर। अस्सलामु अलैका हीना तहमदु व तस्तगफिर। अस्सलामु अलैका हीना तुस्बिहु व तुमसी। अस्सलामु अलैका फिल लैलि इज़ा यग़शा वन्नहारि इज़ा तजल्ला। अस्सलामु अलैका अय्युहल इमामुल मअमूम। अस्सलामु अलैका अय्युहल मुक़द्दमुल मअमूल। अस्सलामु अलैका बिजवामिइस सलाम। उशहिदुका या मौलाय अन्नी अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह व अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु ला हबीबा इल्ला हु व अहलुहु। व उशहिदुका या मौलाय अन्न अलिय्यन अमीरुल मुमिनीन हुज्जतुहु वल हसन हुज्जतुहु वल हुसैन हुज्जतुहु व अली इब्नुल हुसैन हुज्जतुहु व मुहम्मद इब्न अली हुज्जतुहु व जाफर इब्न मुहम्मद हुज्जतुहु व मूसा इब्न जाफर हुज्जतुहु व अली इब्न मूसा हुज्जतुहु व मुहम्मद इब्न अली हुज्जतुहु व अली इब्न मुहम्मद हुज्जतुहु वल हसन इब्न अली हुज्जतुहु व अशहदु अन्नका हुज्जतुल्लाह अंतुमुल अव्वलु वल आखिर व अन्न रजअतकुम हक़्क़ुन ला रैब फ़ीहा यौम ला यनफ़अु नफ़्सन ईमानुहा लम तकुन आमनत मिन क़ब्लु औ कसबत फ़ी ईमानिहा खैरा व अन्नल मौत हक़्क़ व अन्ना नाकिरन व नकीरा हक़्क़ व अशहदु अन्नन नश्र हक़्क़ वल बअस हक़्क़ वअन्न अस्सिरात हक़्क़ वल मिरसाद हक़्क़ वल मीज़ान हक़्क़ वल हश्र हक़्क़ वल हिसाब हक़्क़ वल जन्नत वन नार हक़्क़ वल वअद वल वईद बिहिमा हक़्क़। या मौलाया शक़िया मन ख़ालफ़कुम व सअदा मन अताअकुम फशहद अला मा अशहदतुका अलैहि व अना वलियुन लका बरीउम मिन अदुव्विका फल हक़्क़ु मा रज़य्तुमूह वल बातिलु मा अस्ख़त्तुमूह वल मअरूफ़ु मा अमरतुम बिहि वल मुनकरु मा नहय्तुम अन्हु फनफ़्सी मुअमिनतुम बिल्लाहि वहदहु ला शरीका लहु व बिरसूलिहि व बिअमीरिल मुअमिनीन व बिकुम या मौलाया अव्वलिकुम व आखिरिकुम व नुसरती मुअद्दतुल लकुम व मवद्दती खालिसतुल लकुम। आमीन आमीन।
Dua after Ziyarat Al Yasin. Allahumma salli ala Muhammadin wa ali Muhammad. Bismillahir Rahmanir Rahim. اللهم إني أسألك أن تصلي على محمد النبي رحمتك وكلمة نورك، وأن تملأ قلبي نور اليقين، وصدري نور الإيمان، وفكري نور النيات، وعزمي نور العلم، وقوتي نور العمل، ولساني نور الصدق، وديني نور البصائر من عندك، وبصري نور الضياء، وسمعي نور الحكمة، ومودتي نور الموالاة لمحمد وآله عليهم السلام، حتى ألقاك وقد وفيت بعهدك وميثاقك، فتغشيني رحمتك يا ولي يا حميد. اللهم صل على محمد حجتك في أرضك وخليفتك في بلادك والداعي إلى سبيلك والقائم بقسطك والثائر بأمرك، ولي المؤمنين وبوار الكافرين ومجل الظلمة ومنير الحق والناطق بالحكمة والصدق وكلمتك التامة في أرضك المرتقب الخائف والولي الناصح، سفينة النجاة وعلم الهدى ونور أبصار الورى وخير من تقمص وارتدى، ومجل العمى الذي يملأ الأرض عدلا وقسطا كما ملئت ظلما وجورا، إنك على كل شيء قدير. اللهم صل على وليك وابن أوليائك الذين فرضت طاعتهم وأوجبت حقهم وأذهبت عنهم الرجس وطهرتهم تطهيرا. اللهم انصره وانتصر به لدينك، وانصر به أولياءك وأولياءه وشيعته وأنصاره، واجعلنا منهم. اللهم أعذه من شر كل باغ وطاغ ومن شر جميع خلقك، واحفظه من بين يديه ومن خلفه وعن يمينه وعن شماله، واحرسه وامنعه من أن يوصل إليه بسوء، واحفظ فيه رسولك وآل رسولك، وأظهر به العدل، وأيده بالنصر، وانصر ناصريه، واخذل خاذليه، واقسم قاسميه، واقسم به جبابرة الكفر، والقتل به الكفار والمنافقين وجميع الملحدين حيث كانوا من مشارق الأرض ومغاربها برها وبحرها، واملأ به الأرض عدلا، وأظهر به دين نبيك صلى الله عليه وآله، واجعلني اللهم من أنصاره وأعوانه وأتباعه وشيعته، وأرني في آل محمد عليهم السلام ما يأملون في عدوهم، ما يحذرون إله الحق. آمين يا ذا الجلال والإكرام يا أرحم الراحمين.